ए दादी, का जनी कैसन पतो लियल बड़ू घरे, जब देखा तब माई बाबू के नाम लेके गाली देत रहेली। अरे सास ऐसन गाली देवेली। आवे दे बबुआ के तोर छोटवा नचवा देतानी। देखी जी, छुटका बबुआ के गौना करवा दी, कम से कम छुटकी पुतौ तो हमार कहना मानी। इकनी जैसन लड़ाकी त ना होखी। जरूर गूंजता ते गीत सुहावन, लौटा के होता ते गवना रे। दुल्हन ला जात बिया दुल्हा के देखी के, लौटा के होता ते गवना रे। रउआ जवान इंद्र लोक से अप्सरा लेके आइल बानी, ओकरा काहे नहीं के कहत हाथ बटावे के। ओ हेलो, हम काहे काम करे? हमके काम करे ना आवेला। खाली ठुसे आवेला ठुसे। खाली ठुसे आवेला, का करबू? हां, जब सास बहू से नाक में दम फूले लागी, तब नया सीरियल आई देवर देवरानी जेठ जेठानी। घर में चले जे कर शासन, बिन पूछे ना आवे राशन, और लाड़े में रहेली सबसे आगे। हाँ, जब सास गारी देवे तो मिर्चाई बड़ी लागे, मिर्चाई बड़ी लागे। ई सब रउए कुल चढ़ावल हा दीदी। कौन मेहरारू अपना मर्द के ऐसे कहेली सन का? ई मर्द ना हमार औलाद हवन सन, एकने के मारी कूटी चाहे घर से निकाली। रउआ पेट में काहे दर्द होता? पतोहे खातिर औलाद जन्मे के हो खेला। अब रउआ हमरा के ताना मारा तानी। सास कितना नास दिहले बाड़े, सास सास ना डाहिन हो गइल बिया। ए अम्मा जी, हम ना त खाना बनाए और ना ही बर्तन सर्तन धो के अपना गोड़ हाथ चढ़ाई। तहार लुगा धोती का तोहर भतार धोई है। भतार काहे धोई? काम ना करे के बहाना बनाए वाला गुण। कम से कम अपन बेटी के घर के चूल्हा चौकी के काम सिखाओ का के विदा कइल चाहत रहे। अब बहुत हो गई, अब हमने के चूल्हा अलग अलग जरी। ए दीदी, जराई ना चूल्हा अलग अलग, डेरावत के करा के बानी। जब चूल्हा के आपस में बंटवारा हो गई थी, किच-किच कौन बात के हैं? मेहरारू तो तोरा से सम्राट नहीं के, तोरा मेहरारू में कोनो दोष नहीं के, दोष तोरा में बा। हटाई महाराज, हट। जेकरा घर के दया दिन काम चोरी हो जाई और ओकर घर अलग बेलग होकबे न करी। ए दीदी, राउर जुबान ना कैची की तरह कच्च कच्च चलता। सास बहू के झगड़ा में दामाद बेटी के एंट्री। ना जाने तीनों गोड़ी कौन घमंड लेके घूमतारी सन। तीनों भाइयन के मुरझाई चिरकुट चेहरा देख के ना करेजा फाटे लागता। उस समय खाली एके गो गाना याद आवता, लगा वेलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिस। रटनवा के घर एकदम अजीबो गरीब हो गइल बा। आस के सास, दामाद के सास, अब बोकरा के बाप के सास, बोकरा खुद के सास। हमार खाना बनावे खातिर तो हमार माई आइल बिया। ए अम्मा जी, राउर खाना के बनाई? चश्मा लगा के देखो, अरे हमार बेटी सब आ गइल बाड़ी। जे अपना ससुरा में खाना न बनाइलस, वो मायका में खाना बनाए। हमके कबू लड़ाई झगड़ा से फुर्सते ना मिलल, खाना बनावे कबू सीखबे ना कैली। यही से न माई, अपना औलाद के ना ज्यादा लाड़ प्यार ना कैल जाला, न तो हाथ चरावे के पड़ जाला। इतना देवर ठीक नहीं के सुन रे भातर कटनी, घर बापी गान देले आई के मोटी लगनी। ढेर बोलबू, हथवा उठाइबू त महिया कपार ले। आवा जौवन भरल बाटे नसे नसे गरमी, धाके झटवा कपार ले। चिंता जिन करल लोग, हमो अपन माई के बुला ले बानी। देखना ना भूले, सास गारी देवे। चूल्हा चौकी मैं फुट